सारी भाणां नै राम राम। और सब ठीक ठाक होगी भाणो? बताया करो, करया करो बात भाणो। तो आज की बात बताऊं थमनै। मकान तो बदलना ही था दो चार दिन पहले मैं, तो मैं सोची अगले नै साफ सफाई कर दी मकान की, तो मैं काल दशहरा टिप लिया। तो मैं कहा आज ये भाई फालतू फालतू सर्दी सुर्दी के कपड़े, फालतू कपड़े हुई गए। मैं सोची दो चार बैग से पड़े हैं, ये धर आवां, ज्यादा दूर कोनी, नजदीक ही है। तो लुगाई तो ठोडियां का हाथ लगा लगा के खड़ी होगी, सीधी हो गई, कोनी पूछे भाई या ये भी जावे है कि सामान क्यूकर ले जाए, गेलां बात बनावे न्यू। ये बताओ, ये कोई बात हुई? ए, या तो ये भी खाली करेगी के बेरा नी, बेरा नी, या तो कुकर जावे सामान लेके बतावे ही कोनी। अच्छा, सबने कह रखी है, मैं भी खाली करूंगी। अपनी मजबूर हो जाए अपनी उसमें, मतलब चुगली करण में लुगाई। बेरा नी के स्वाद आवे, सामी हो गए, कह दे अगली नै, हाँ, ए भी भाण तू खाली भी करे, भाई न्यू इधर क्या हुआ, एक बार सामान कह दे, के फर्क पड़े। तो लुगाइयां की, लुगाइयां वाली आदत। तो भाई देखो, कोई जुर्माना थोड़ी लग गया, कोई आपने किमी पाप थोड़ी कर रख्या आपां ने। लुगाइयां इसी इसी बात करण लाग जे, जणे कोई टैक्स भरना पड़ेगा इनने जाके जद। मैं तो कोनी करूँ भाई किसे की बात, मैं तो सामी पूछ लिया करूँ, चाहे बुरी कहो चाहे भली कहो, चाहे बुरा मानो अगली। कौन बुरा माने, सीधी स्पष्ट बात कर ले, जब कोई बुरा कोनी माने। कई लुगाइयां की मतलब आदत से लाचार हो जाए, वे बेरा नी के सिखेड़ी ये होया कि ज्यादातर वे बुरे ना मानिए। गामां की लड़की आ रही है ना, वे चुगलियां में बहुत ध्यान दे, बहुत। और जो शहर की लड़की है ना, चुगलियां में ध्यान कोनी देवे। मैं या बात तो पक्की बिता ली, बुरा मानण की बात कोनी भाई इसमें। गामां में चाची ताइयां की न्यू खबर लिया जावेगी, वा के रही, के लेगी, के करे, के नी, किन्ने गई, बस ये बात मतलब टाबरां ने सिखाए जावे गाम वाली लुगाई, उल्टी आदत, अपना के ले। तो कई घरां की इसी भी लड़कियां हैं भाई, कोनी करे भाई, उनका सिर्फ पढ़ाई में ही ध्यान होवे, फालतू बातां में ध्यान कोनी। माँ बाप भी कईयां के तो भाई जिस तरह पूरे पढ़े लिखे हुए, कोनी करण दे इसी इसी बात। तो वे जो लड़कियां शहर में आ रही है नी, गामां वाली, उनका रोटी हजम कोनी होवे, बात ना करे इतने किसे की। इन्ने इन्ने चक्कर मार आवेगी, फिर आवेगी, उनके बहू न्यू करे, उनके छोरी न्यू करे, उनके घर में न्यू चाल रहा है, उनका न्यू हो रहा है, बस ये बात करे जाओगी। बेरा नी के सिखा के भेजा घर के, इसी बात तो नहीं करनी चाहिए भी। के पड़े इन बातां में, कोई काम की कर ले भाई, यो काम करांगे आपां, घरां बैठे आए दिन के करांगे भाई, यो सीख लिया, यो कर लिया, इन बातां में अच्छी लाग्या करे लुगाई छोरी। इन बातां में के फायदा है? कोई फायदा कोनी इन बातां में। तो वा फिर उसने पूछण जागी, वा उसने पूछण जागी। तो भाई बहुत ज्यादा गंदी आदत है या, होना नहीं चाहिए। तेरी सासू न्यू कहवे, तेरी बहू न्यू कही, न्यू करे, मेरी आदत कोनी भाई किसे ने पूछण की या कहण की। जो बात हो सामी कर लो। ठोडियां हाथ लगाण की के बात ही बताओ। दो तीन एक बैग पड़े गरम कपड़ां के, मैं सोची धरया भाई, फालतू सामान धरना तो है ही भाई, जिस तरह ट्राली टूली में क्या में ले जाएंगे, बैग बुग खराब होंदे जाएंगे भी, रेत माटी में क्या में धर दे भी सामान धरनी है तो। और अपना थोड़ा थोड़ा जो भी फालतू फालतू सामान दिखे वो धरया हुआ, दो तीन दिन में खाली तो करना ही है। अभी टूटण फूटण आला धरया हुआ, खिंडण मुंडण आला धरया हुआ, के जोर आवे? के भाई अपना काम करण में के शर्म है? मन्ने तो कोनी शर्म आवे भाई, कई कई तो कह दे शर्म आवे, एक चक्कर फालतू फालतू तो लाग जा, इब घी की टंकी है, घी खिंड जा फिर। आजकल तप्या ही रहवेगी, फ्रिज में तो आवे कोनी भाई, टंकी धर दे फ्रिज में। तो भाई मैं तो ने कांच के बर्तन होए, कप गिलास फालतू जो भी है, जो जरूरत का है ना, वो राख लूं मैं। और बाकी सारा वो है ना, वो धर आऊं मैं फालतू वो भाई। मैं भी फालतू फालतू सारे सोचे है भाई, काढ ले सामान। मन्ने तो दिवाली पे तो वैसे भी सफाई करनी थी, चलो कुदरती होगी मेरी तो सफाई, सही सूत बैठ जाएगी। सारी चीज धीरे धीरे जमा साफ कर करके फिर धरदी रहूंगी। एक बार तो मैंने वैसे साफ कर दी, पैक कर दी। अर भाई लत्ते कपड़े ये जिस तरह ऊन आन के पाछे ओड़े धूप लगा के, अर फिर एक एक बार थोड़ा पानी माफ काढ के फिर पहरना शुरू करांगे जाडे। तो भाई ये बात है, देखो सूटकेस वगैरह पड़ी है फालतू, धर आवां। भाई डेली के न्यू है, डेली के कपड़े राख लूंगी, डेली के बर्तन राख लूंगी थोड़े से, 2-3 दिन, इतने 2-3 दिन अपने यो फालतू फालतू सामान चल जाएगा। इसा न्यू है कोनी भी कन्ने सी रिश्तेदारी कोई भी लिकड़िया हुआ तो फिर न्यू इतना घणी दूर भी कोनी, स्कूटी पे जाके दो गली छोड़ के तो है ही, स्कूटी पे जाके काढ ल्याओ सामान। तो या आदत मन्ने कोई आदत है नी, मन्ने पसंद कोनी लुगाइयां की। या तो सामने ही बात कर ले, या फिर भाई जावे जद देख ले, बात मारनी, इन्ने की इन्ने करनी, कोई वो कोनी। किमे तो ये गामां की छोरी आ रही है ना, मैं तो या चुन्नी भी लटकनी सी थी, सड़नी सी, रहने कुकर की है, डटे ही कोनी। ज्यादातर ये गामां वाली छोरी आ रही है, ये बहुत करे। शहर में पले बड़े हैं ना, टाबर वे कोनी करे इतने। जा तेरी ताई ने देख्या, जा तेरी चाची ने देख्या, जा तेरे ताऊ है, कुण आ रहे हैं। गामां वाली करया करे ये पचोल, परिवारां में रह रह के चुगले चांटे। ना तो अपने टाबरां ने सिखा रखे भाई, ना अपने करे, ना आपके घर की कदे बतावे कड़े जाके। या तो मैं खूब पक्की पिता ली भाई, ऐसी चुगली करनी आवे गामां वालियां ने, तो इसी चुगली करनी आवे। आए तो उरे भी गाम में ताई आ भाई, फिर म्हारे तो ना तो घणा बड़ा परिवार है, ना माँ आई भाई, बाप अर भाई थे। आदमी तो हमने बेरा ही है, चुगली आलियां तो रख खड़ी कोनी होण दे, असल बाहर जाने का काम ही कम पड़ता। तो भैया आज मन्ने बनाई है टिंडा की सब्जी। मैं तो देखो सब्जी बनाऊं ना, जब न्यू भर के कोन बना, बड़े टिंडे थे तो मैं ये काढ के अंदर से इसके बनाऊं, बनी ये समझ लो, ये तो थोड़े कम आंच पे धीरे धीरे स्वाद बहुत बने। तो ये बात थी भाई। तो भाई, इब ना तो गर्मी ना सर्दी, मौसम है सही। और धीरे धीरे दिवाली तक सारी सफाई करके सारा सामान जचा दूंगी भाई मैं, फिर दिखाऊंगी तमने सामान जचे पाछे घर वो है। उरे ही है, बस एक गली म्हारे परली साइड रहेगी, फिर उस तागन थोड़ी सी चाल के फिर एक गली मुड़े बाहर चौक की साइड। तो उस गली मोड़ है ना, वो मोड़ के ऊपर ही तीन चार, तो उस घर के पीछे बरोबर में दुकान बन रही है। पैड़ खाला बाहरली साइड है, दुकानां की साइड। भाई जाने का ऊपर जरूरत ही कोन पड़ेगी इतनी। एक बार यो लगा के आओगे ना टीवी की छतरी छातरी, जद ही जरूरत पड़ेगी। और वो बाहर खुला ही रहे है ज्यादातर। तो इतनी कोई आंगन पड़े, आंगन में किमे अपना सुखाया सुखी कुछ भी काम करो, धूप में सर्दी में सो बैठो। और हॉल रूम है दोनों, बड़े बड़े हैं और उनमें दोनों में एसी लाग रहे हैं। एसी तो अपना कने भी, लेकिन भाई लगे लगाए पड़े हैं तो वो यूज कर लेंगे, खराब शराब हो गए तो ठीक करा देंगे भैया, अगलांगे एक बार चेक करांगे सही चल रहा है कि नहीं, अगले ने दिखा के फिर यूज करांगे। तो भाणां लुगाइयां या बारे में तम भी बताइयो, थारे कानी भी करे के चुगली कोई। जिसने काम कम है ना, वे सासू वांगो, देवर जेठां को कहेंगे, डर नहीं मानने ने, वे तो बहुत ही कर दी जाए, बहुत ही चुगली करे। अर मन्ने सुहाया कोन करे, मेरे तो एक किस्म से ताप सी चढ़न हो जे चुगली वाली लुगाई दिख जे। भैया, इब के कहेगी देरानी, आपके घर की चलो भाई, आपका दुख सुख हो, दुख तकलीफ भाई, दर्द हो गया, ये बुखार हो गई, ये हो गया, वो हो गया, वो तो बात अलग है। ए, तै जिक्र सुण्यो के? हाँ, ए, तै जिक्र सुण्या के? उनका न्यू हो गया ने, उनका न्यू हो गया, उनका बात न्यू चाल रही है, उनका रिश्ता की चाल रही है, उनका न्यू। अरे, तामे थारे घर की संभाल ल्यो, थारे घर में के होण लाग रहे है? पहला घर तो संभालो अपना, दूसरे की बाद में कर लियो। और जो होवेगा ब्याह शादी रिश्ता जो होवेगा वो सामी हो जाएगा के, और जो कोई आगे पाछे करेगा तो भी होवेगा, चलो जो भी करेगा वो करेगा, अपन के मतलब है? वो दूसरे का दुख में और सुख में दुखी हो जाएगी, दुख में ताली बजावेगी, हंसेगी लुगाई, कि मेरा के मिले? ना तो आपां बालकां ने सिखा रखी भाई इसी आदत, और ना अपनी है कदे, कदे भी कोनी, ना मैंने कोई जे धोरे चुगली करे ले परले पासे बैठ के, वा भी मैंने सुनाई कोनी दे, समझ में ही कोनी आया मेरे। भी किसकी के बात करे, मेरे न्यू पल्ले कोनी पड़े टप्पा, भी के कहण लाग रही है ये। ध्यान ही कोनी दिया कदे इस बात में, भाई बात करे तो ध्यान दे ले, न्यू कान लगा के सुण्या करे, कई कई मन्ने कोनी सुहावे। और गुस्सा ही बहुत आया करे मन्ने कान लगाओ जिद कोई। हैं, सुण, सुण, तू चुप रह के बस सुण। ए, वा के कहवे है? देख वा पड़ोसन बोलदी सुणे, देख वा न्यू करे। बता ले के इसने तनखा देण आवेगी वा बात सुणन की अर करण की। मैं तो या कोनी समझ में आण लाग री, भाणो थारे पड़ोस में भी एक आधी तो पाई जे गली गाल में कोई न कोई, है ना। मेरे तो पड़ोस में एक आधी है भाई, मैं नाम कोनी लेऊं, वीडियो देखा मेरी वा। समझ जाएगी तो दूसरी बात है, समझे जागी, कहने की तो हिम्मत है कोनी, आगे मन्ने कह दे। एक बार तो उसकी चुगली कर आओगी जिसके धोरे खड़ी रहेगी, खूब बात मार लेगी, हंस लेगी, बोल लेगी, उसके धोरे चुगली भी कर दी होगी, वा खड़ी होगी, जो उसकी चुगली मेरे आगे कर दे, तो वा कर दी तो होएगी चुगली, मन्ने तो लागे कोनी वा कोनी करे। एक बार तो उन कन कर लेगी, धाप लेगी चुगली, और जब मैं खड़ी होगी ना, तो उनकी चुगली मेरे कन शुरू कर देगी। मन्ने फिर गर्मी लागण लाग, मन्ने तो गर्मी लागण लाग जाया करे। मन्ने तो गर्मी लागे, पसीने आ रहे हैं, भीतर जावां, पंखे के तले बैठां। खामखाई की बात करे, अर सुण लेगी अगली, कोई पल्ले पड़ गया टप्पा, तो के कहेगी भाई इसने? आपकी बेइज्जती करा के घरां बैठेगी, के फायदा है? दो लुगाई और सुणेगी, कह देगी, "ये या चुगलखोर है।" भाई, या अच्छा तमाशा है लुगाइयां का। काम धंधा तो सुबेरे पहला करके ना ड्यूटी आली ड्यूटी आप लिकड़ जावे लुगाई, बता एक एक मेरे बरगी डांकले। वो घरां जावे काम कर कर आगे बेचारे टाबर चले जावे और वो ये चुगलियां खातर छोड़ जावे एक आधी। बड़ा अजीब जमाना है भाई। तो भाणो थारे पड़ोस में हो तो बताइयो एक आधी इसी समाचार। एक ये गली में बैठी लुगाई हो ना, बुड्ढी बडेरी, ये कैमरा हो गया, कैमरा। पहला तो कैमरे न्यू कोनी होया करते ना, ये सीसीटीवी कैमरे होया करते, ये कोनी होया करते पहला। ईब ये कैमरे लाग गए सीसीटीवी। और पहला ये बुढ़ली है, ये बैठी रहंदी खाट खटोला घाल ले, पिड्डा घाल ले, बाहर निकल जावे। ये सब की न्यू सुणदी रहंदी, देखदी रहंदी, बात मारे जांदी। फिर इनका यो सुख था, एक दूसरी कन जागे तो कोनी कह गया, अंदर कहंदी होगी तो भाई मैं देखो सुणी भी कोनी, इतनी ध्यान कोनी दे, कदे करी तो हाथ कोनी के ध्यान देवा। बाकी है सीसीटीवी कैमरा ही। तो लुगाइयां का भाई बड़ा भूंडा काम है। तो भाणो ईब कर लिया खाणे पीणे की तैयारी, इन बातां में किमे कोनी। ये सीसीटीवी कैमरे बण रही है, हांडे है ना गली में, इन्ने गिन्ने चुगदी, ये न्यू फालतू लुगाई है। घर में बेरा नी किक्के चले जाओगे, और दूसरा की बात बेरा नी तीसरी गली में, चौथी गली में, पूरे मोहल्ले की कट्ठी करे रखे, नोट करे जावे दिमाग में। जब तक वे किसी का आगे नहीं बता देगी ना 10-20 घरां की बात, जब तक उनकी दाल कोनी गले भाई। आज सौदा है भाई, आजकल तो बड़ा खराब टाइम है। चलो भाई, करां इब खाणे पीणे की तैयारी। नी कैमरा बण के बैठना पड़ेगा। भाई खाली करूंगी उस दिन तो कोनी, फिर सामान जचे पाछे आप लोगां ने बता दूंगी मैं, भाई यो घर है। अर यो आप लोगां ने देख ही रख्या है सारा। चलो जी, करां काम धंधा, इब लागां रोटी पाणी के। टाइम पर तो देखो रोटी पाणी तो चाहिए ही है, ड्यूटी आळां ने भी चाहिए, आपां ने भी चाहिए। तो भाणो राम राम सब ने।